जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल युक्ति गायकवाड़ सीजी ब्लॉग में। त कइसे हो आप मन? आशा करत हों आप मन स्वस्थ अउ मस्त हो। त आज के ब्लॉग ला मैं ह सुबह से कंटिन्यू करत हों, त चलो कंटिन्यू बने रहो ब्लॉग। मौसी मन आहे, देखा, नाम बता दे अपन। मिस माही जोशी। हाय। संगवारी हो, हमर नानी अउ मौसी मन आहे, मिलो आप मन ह। तो नानी बोलो, जय जोहार। जय जोहार बोल दे नानी। जय जोहार। मौसी। जय जोहार संगवारी हो। मेघू। देखो, क्यूट से मेघू। हेलो बोल दे नानी। हेलो बोलो बेटा। हेलो बोल दे। बाय करो, बाय। अनार खा तो संगवारी के दे। ये मोर मौसा हरे। हाय, जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं रेडी हो चुकी हूँ क्योंकि हमन जात हन चंदखुरी कौशल्या माता के मंदिर। हमन सब कोई जात हन संगवारी हो, मौसी, नानी, मैं, सब कोई। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ। देखो जात हन सब कोई। मेघू ला जूती पहनात हे। मेघू, कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रहे हैं? मंदिर। मंदिर। कहाँ जा रहे हैं? हाँ, मंदिर जा रहे हैं बोल रही है। चलो। देखो, है ना? देखो संगवारी हो, मोर मौसी कइसे लगत, कमेंट करके बताओ। नहीं जात हो संगवारी हो। संगति का सरे संगवारी हो। नहीं जात हे ओमन ह। हमन ऑटो बुक करे हन, देखो, यही में जाबो। हमन सब कोई जात हन। हाय। पापा आगे बैठे हैं। हेलो। मेघू, मेघू, हाय बोल दे, हाय। घूमे एक नाम से ना बहुत है। संगवारी हो, हमन पहुंच गए हन। देखो, सब कोई जावत हे। पहुंच गए हन हमन ह मंदिर। देख सकते हैं एकर गेट, एंट्री गेट। देखो, इतना बड़े से एंट्री गेट बने हैं। देखो सब कोई। खरीदत हन संगवारी हो। देखो, नारियल खरीदे हन यहाँ पास। चलो। चलो, चले। यहाँ पास दुकान वगैरह भी बन गए हैं, स्टॉल। और यहाँ पास देखो, हमन यहाँ पहले आए रहे ना संगवारी हो, त ये वाला बने नहीं रहिस हे। ये प्रवेश गेट है। ये तरह के नहीं, वो चप्पल के बाजू में। नहीं लगे, लइका जात हे ऊपर। देखो, बहुत सुंदर व्यू है यहाँ के, पूरा तालाब। कछुआ है संगवारी हो, देखो, यहाँ पास दो ठो और यहाँ पास एक ठो। देखो, तीन ठो कछुआ यहीं पास है और वहाँ पास एक ठो है। देखो, कछुआ है यहाँ पास, इधर भी है, बहुत सारा कछुआ है यहाँ पास। देखो, ओमन आगे चले गए। चलो चलथन। देखो कितना सुंदर बने हे। एमन में लाइट भी जलथे रात को। माता रानी के मंदिर हे। राजा भानुमान कौशल्या के लगे बेटी। देखो माता रानी के मंदिर, काम चलत हे यहाँ। देखो भगवान और ए तरफ भी हे, देख सकते हो, है ना। ऊपर चलथन शिव भगवान के पास। देखो यहाँ पर सामान है। नंदी महाराज और संगवारी हो, मस्त हवा चलत हे अभी। हमन अभी बाहर की तरफ जात हन, ओ तरफ जात हन। देखो मस्त हवा चलत। संगवारी हो, एमेर हमन बैठे हन सब कोई। देखो। संगवारी हो, पानी धर के आ। कोनो नहीं पिया। दे पानी पी दे। देखो संगवारी हो, मेघू ला कैसे दिखत हे। ये दे संगवारी बाटल के पानी। हमन मंदिर से आ गए हन और अभी हल्का हल्का पानी भी स्टार्ट हो गए हे, मौसम खराब हो गए हे। देखो मौसम खराब हो गए संगवारी हो, पानी गिरना स्टार्ट हो गए। संगवारी हो, राम भगवान कर जात हन हमन हा। देखो यहाँ पास बजरंग बली के मंदिर हे, यहाँ राम भगवान के हे। और देखो कितना सुंदर लगत हे ये वाला गार्डन, है ना, बहुत ही खूबसूरत लगत हे। देख सकथा आप मन ह। संगवारी हो, हमन यहाँ पास गुपचुप खाहन, बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस हे, तो हमन ना यहीं पास ठेला रहिस हे, ओकरे नीचे रुके रहे हन। बहुत ज़्यादा पानी गिरे हे, देख सकथा आप मन, पूरा कीचड़ कीचड़ हो चुके हे, लेकिन हमन यहाँ पास गुपचुप खा डरेन। तो चलो कंटिन्यू बने रहो व्लॉग में। फाइनली संगवारी हो, हमन घर पहुँच गए हन। मैं कपड़ा वगैरह भी चेंज कर ले हन, अउ बहुत मतलब बारिश होइस हे बीच में, तो मैं व्लॉगिंग ला बंद कर दे रहे हूँ वहीं पास। तो वीडियो ला मैं यहीं पास एंड करत हूँ। त अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू और बेल आइकन ला प्रेस कर दूहू, जेकर से आप मन ला मोर हर एक वीडियो के नोटिफिकेशन मिलत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।